आवा भोला आवा आवा। ये कटहल बहुत बढ़िया साइज के लागत बा। हाँ हाँ सुनो भोला, इतना सारा कटहल घर तक नहीं ले जा सकत ना, ता तू ही निवारण चाचा के घर में एक दे दिया ला। हाँ लेकिन सुना एहमे से एगो हमू लेब। हाँ अच्छा ठीक बा। और एक ठो ना हमार दोस्त चंदू के अरे बाबा काली ना ठीक बा। अच्छा चलो ठीक बा चलो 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 हाँ चलो। अरे ये सब यहाँ काहे याद बाड़े भोला? अरे भोला अरे अरे निकला बाहर। अरे डरत कहाँ? अरे रुका था, सुना हमारी बात सुना भोला। अरे बाहर आवा, रुका। अच्छा तो तू लोग ही कटहल चोरावेला? रोज एक दूगो कटहल कम हो रहा बा हमार बाग से। तोहार बगीचा के बगल से कटहल लेके जात रहली त का उ कटहल तोहार हो गइल? हाँ ई देखा तोहार नाम कहाँ लिखल बा इमे? देखा हाँ देखी कहाँ लिखल बा कहीं आपके नाम लिखल बा? हमार बगीचा छोड़ के और कहाँ से कटहल मिली तू लोग के? हाँ अरे का बोलत बानी मित्र बाबू, ऐसा साइज के कटहल का वो आपके पेड़ में फरल बा का? कुछ बोलत ना। ये तो दत्त साहब के घर के अरे कटहल बा। ये तो गांगुली के घर के भी हो सकेला ना, रास्ता में पड़ल रहे तो हमने उठा के ले आईली बा ना। एकदम सही कहला भैया, ये तो बेवारिस भी हो सकता। चलो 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 फालतू के झमेला में पड़ी। चलो चलो कटहल ले जा रहा ओकरा बाद जहाँ जाके बाजो। देखो बोला ई का बोला था, लागत है एकर दिमाग खराब हो गइल बा। कहता रख के जाई। बाप के पास पैसा नहीं के तो के कटहल खाए के बा? बाप के ऊपर मत जाइया। हाँ बाप के का याद होई, अमर ही तो सब बा। अभी से ही अपन भाई लोग के चोरी सिखा रहा बा। अपन भैया से कह दिया कि कटहल खाए के इतना ही शौक बा तब भीख मांग के खा लेवे। चोरी करवावत बा भाई लोग से अपन। कब बोला हमार भाई चोरी करे खातिर भेज ले बा? हमार भाई यहाँ भीख मांगे खातिर आई? हमारे भाई के बारे में ऐसा कैसा बोलवा तू? फालतू बात करो ताड़ा तू हमारे भाई के बारे में। हाँ मार डाला सब बाप रे बाप। अरे जात कहाँ बड़ा इन्हें आवा।
अब टंगल रहा ऊपर सारा जिंदगी। अरे भाई उतार दे, एक से तो उतार दे। सारा गुंडा मार खा के पेड़ पर चढ़ गई ले। तो यार सब गुंडा लोग कटहल खा के ना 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 मार खा के पेड़ पर लटक गए। रुक जा, हम तोहनी के मजा चखाई। आहा, कितना दिन के बाद दोनों भाई एक साथ खाना खैले बानी। भैया एक साथे खाना तो खैले बानी, लेकिन उकरा साथे भाभी के भी तो तारीफ करी। भैया ती मानवे न करेलन, कहलन उतना भी कुछ खास नहीं खे। अच्छा तू ही बतावा अजीत, खुद के बीबी के बनावल खाना के तारीफ क्यों करेला? अगर शादी के बाद तो हर बीवी अच्छा खाना बनाई तो तू का बोलवा बतावा? असीत का रोज ही ऐसे देर से घर में आवेला। ओकर बारे में सोच सोच के ही बहुते परेशान हो जाए हम। हाँ, छोटका भाई के बारे में कितना सोचे नी। रउआ के तो एके गो भाई बा, वो बड़े मंजले भैया। असीर शिखा ये कोई हक आपके? देखला देखला ना तू अजीत, लड़की के बात सुनला। हम एकरा बारे में सोचबे ना करनी। अच्छा तू ही बोला, माँ अपन आखिरी समय में हमरा के बोल के गए रहे कि अजीत और रसीद के अच्छे से पढ़ाई लिखाई करवैया, बहन के अच्छा से बियाह करवैया। देखा हम बहुत बार रसीद के बोले बानी कि सिर्फ हायर सेकेंडरी देके का करबा, कम से कम बीए तो कर ला, लेकिन केहू के सुनबे ना करेला, बस सारा दिन घूमेला। अच्छा अब हम के मारी कि प्यार करी बोला? हाँ अमार घर में बाड़ा का? अरे मित्र जी, हमरा घर पे अचानक का बात बा? अमर अभी तक खाना खा के ना भइल का? बाहर ना आई बा तू? का भइल मित्र जी? का भइल बा? खात समय पता ना चलल? छोटका भाई से ना पूछला? हमार पेट से कटहल चोरा के ले आइल बा। हाँ? कटहल? हमके तो कुछ समझ में नहीं आवत मित्र जी। कुछ समझ में नहीं आवत? सारा खानदान झूठ बोले वाला बा। मित्र जी जे कहे के बा हमारा कही, खानदान पे मत जाई। काहे ना बोली हम? बाप तो कोनो शिक्षा देलस ना? कैसन बड़ भाई बड़ा तुम? छोट भाई के चोरी करे सिखावत बड़ा? का भाई अभी तक रघु हमारा के बताओ ना। तोहार छोटका भाई हमार पेट से कटहल चोरा के ले आइल बा, और वह कटहल तू पूरा परिवार मजा लेके खा रहल बड़ा। आसित के तरफ से हम रघुआ से माफी मांगा तनी। कटहल के दाम कितना बा बताई, हम दे हम। अरे रुका, पैसा के गर्मी हमरा मत दिखावा। अच्छा भाई बनत बड़ा, हाँ? छोटका भाई के चोरी करे सिखावत बड़ा, और मझला भाई के पढ़ा लिखा रहल बड़ा। चोर के भाई तो चोर ही होई ना। आप भैया के बात कहा सुनावा तारे? असीत अभी आयल भी नहीं के यहाँ पे। भैया के ये बारे में कुछ भी नहीं के पता। वो तो पता भी ना हो कि अच्छा आदमी बन के गाँव में घूमत रही, और सबके ही बताई कि हम अपन भाई लोग के बहुत ध्यान रखे नहीं, और यहाँ घर में भाई लोग के चोरी सिखा के घर में बैठ के मजे से खा रहल बा। भैया आप चुपचाप सब सुन लेनी, कौनो विरोध ना कहनी। कौना बात के विरोध करी हम? एजा के पूरा खानदान के अपमान करके चल गई, और हम या तो आजू रही या हम रहा। ना गुस्सा में काहे जाता नहीं? उतरा हुआ से झूठ भी बोल सकेला ना? काहे? गांव के सारा लोग आखिर रसीद की शिकायत काहे करेले? हाँ? खाली मित्र जी ना, सब के सब कहेले। इतना दिन तक हम चुपचाप सब सहत रहनी, अब और ना। खानदान के अपमान हम कबू सहन ना कर पाए। भाऊजी, ओ भाऊजी। हे, तोरा खाना ना मिलेला? हाँ? बोल, तोरा खाना ना मिलेला? बोल, फिर काहे तुम मित्र जी के बगीचा से जाके कटहल चोरी कर लिया? बोल, बोल, बस करी, बोल। छोड़ देना, अब मत मारी इनका के जाए दी। मत मारी एकरा मारत मार डालब। आज तोर भैया के मित्र ही जाके चोर बोल के गइल बा, कहलस कि हमार बाप दादा कोनो शिक्षा नहीं देले। काहे बोला? अरे रहे दी। मत काहे मारी अरे भैया, छोड़ मत दो। मारी। हमरा से गलती हो गई, अब और कबो ऐसे न हो हो। गई ला, कहा तारा ने कि अब से गलती ना हुई, अब छोड़ दी। पूरा दिन से कुछ खैले नहीं खे। खाना पीना सब कुछ बंद। जब तक ये सुधर ना जाई तब तक सब कुछ बंद रही। अगर घर से निकले की कोशिश कैले तो टांग तोड़ के रख दे हम। चला अंदर चला।